Now, hello students. Today we will discuss the topic that is the electric flux and the Gauss's theorem. Now, Gauss's theorem is a method of finding the electric field at any point due to a charge body, not due to a single charge or two charges or a number of charges, but due to a charge body. Now, before doing Gauss's theorem, first we will discuss what is electric flux, and in the electric flux what is area vector. area vector ਕੀ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਨਾਮ ਤੋਂ ਹੀ ਹੈ ਏਰੀਆ ਦਾ ਜਿਹੜਾ ਵੈਕਟਰ ਹੋਏਗਾ that is known as the area vector. ਜਿਵੇਂ ਇਹ ਏਰੀਆ ਸਾਡੇ ਕੋਲ ਇਸ ਏਰੀਆ ਔਰ ਇਸ ਏਰੀਆ ਦੇ ਪਰਪੈਂਡੀਕੂਲਰ ਜਿਹੜੀ ਡਾਇਰੈਕਸ਼ਨ ਹੋਏਗੀ that is known as the area vector. Suppose this page is an area और इस पेज दे परपेंडिकुलर डायरेक्शन है दिस पेन, सो दिस पेन इज़ द एरिया वैक्टर. इस एरिया चो जिहड़ी भी चीज़ निकल के बाहर आएगी दैट विल बी पैरेलल टू दिस पेन और दिस एरिया वैक्टर. सपोज साडे कोल एरिया है एक रिंग ना, इस रिंग दे विचों जिहड़ी भी चीज़ निकलेगी इस डायरेक्शन इहदे परपेंडिकुलर दिस इज़ द एरिया, पूरा एरिया. इस एरिया दे विचों जिहड़ी भी चीज़ निकलेगी दैट विल बी परपेंडिकुलर टू द एरिया वैक्टर और इहदे परपेंडिकुलर एरिया वैक्टर किहड़ा हो गया दैट इज़ दिस पेन. अगर असी इस डायरेक्शन नू सॉरी आई कांट होल्ड इट, सो इस डायरेक्शन नू जिहड़ी एरिया निकलेगा दैट विल बी इन दिस डायरेक्शन पैरेलल टू द पेपर. सो इस डायरेक्शन दे विच जिहड़ी फील्ड कोई भी फील्ड इलैक्ट्रिक फील्ड मैगनैटिक फील्ड निकलेगी दैट विल बी पैरेलल टू इट्स एरिया वैक्टर. So area vector की है any line which represent or which is perpendicular to that area is known as area vector. Now next is what is electric flux. Area ਦੇ ਵਿੱਚੋਂ suppose this is the area we have ਤੇ ਇਹ ਇਹਦਾ area vector ਹੈ SN. ਇਸ area ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਜਿੰਨੀਆਂ ਵੀ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਲਾਈਨ ਆਫ ਫੋਰਸਿਸ ਨਿਕਲਣਗੀਆਂ ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਫਲਕਸ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਹਾਂ. ਸਪੋਜ਼ ਦਿਸ ਇਜ਼ ਅ ਏਰੀਆ ਔਰ ਇਸ ਏਰੀਆ ਦੇ ਸੈਂਟਰ 'ਚੋਂ ਜਿੰਨੀਆਂ ਵੀ ਲਾਈਨਸ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਲਾਈਨ ਆਫ ਫੋਰਸਿਸ ਪਾਸ ਕਰਨਗੀਆਂ that is known as the electric flux. So what is electric flux? The total number of electric line of forces crossing a given area is known as electric flux. ਤੇ electric flux ਕਿਹਦੇ ਬਰਾਬਰ ਹੁੰਦਾ ਹੈ? ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਫੀਲਡ ਕਿੰਨੀ ਹੈ E ਕਿੰਨਾ ਹੈ ਤੇ ਉਹ ਏਰੀਆ ਕਿੰਨਾ ਹੈ that is known as the electric flux and it is denoted by phi. This is known as phi or it is electric flux is equals to E dot ds. ds is the small area here. इस पूरे एरिया का छोटा एरिया है ds और ds विचों जिहड़ियां इलैक्ट्रिक फील्ड निकल रही है दैट इज E. The total electric flux from the small area ds that is E dot ds. It is dot product, so it is E ds cos theta where theta is the angle between area vector and E. अगर ये एंगल 0 डिग्री है तो फ्लक्स मैक्सिमम होएगा और अगर एरिया वैक्टर 90 डिग्री है मतलब अगर एरिया इधर नू प्लेसड है और इलैक्ट्रिक फील्ड इस एरिया वैक्टर के पैरेलल ने तो मैक्सिमम इलैक्ट्रिक लाइन ऑफ फोर्सेस जो पास करेंगे इट मीन्स फ्लक्स मैक्सिमम है. और अगर एरिया वेक्टर इस तरह है एरिया वेक्टर परपेंडिकुलर है और इलैक्ट्रिक लाइन ऑफ फोर्सेस दे आर गोइंग टूवर्ड दिस डायरेक्शन. इलैक्ट्रिक लाइन ऑफ फोर्सेस इधर नू जा रही हैं लेकिन एरिया वेक्टर 90 डिग्री का एंगल बना रहे हैं. सो इन दिस केस इस केस दे विच 90 डिग्री थीटा कितना हो गया दैट इज़ 90 डिग्री तो फ्लक्स 0 होएगा. नाउ दिस इज़ फ्रॉम द स्मॉल एरिया. तो जे असी टोटल इलैक्ट्रिक फ्लक्स कढ़ना हो इस पूरे एरिया चो वो हो जाएगा इसका इंटैग्रल E डॉट ds का इंटैग्रल. नाउ यूनिट ऑफ इलैक्ट्रिक फ्लक्स E दे यूनिट होंगे न्यूटन पर कूलम, एरिया दे यूनिट होंगे मीटर स्क्वेयर. सो इलैक्ट्रिक फ्लक्स के यूनिट हो गए न्यूटन मीटर स्क्वेयर पर कूलम और जाउल मीटर पर कूलम. यू कैन से एनीथिंग. Now the dimensions of electric flux that is ml3 t minus 3 a minus 1. When theta is equals to 0 electric flux is perpendicular to the area but parallel to area. So here we will write but parallel to area
ਵੈਕਟਰ। ਸੋ ਉਸ ਵੇਲੇ ਥੀਟਾ ਕਿੰਨਾ ਆ ਗਿਆ 0 ਡਿਗਰੀ ਤੇ ਈ ਡੀ ਐਸ ਮੈਕਸਿਮਮ ਫਲਕਸ ਹੋਏਗਾ। ਤੇ ਜਦੋਂ ਥੀਟਾ 90 ਡਿਗਰੀ ਹੋਏਗਾ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਫੀਲਡ ਇਜ਼ ਪੈਰਲਲ ਟੂ ਏਰੀਆ ਬਟ perpendicular to ਏਰੀਆ ਵੈਕਟਰ। ਤੇ ਉੱਥੇ ਥੀਟਾ 90 ਡਿਗਰੀ ਹੋ ਗਿਆ, ਫਲਕਸ 0 ਹੋ ਗਿਆ ਮਿਨੀਮਮ। ਸੋ ਜਦੋਂ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਫੀਲਡ ਏਰੀਆ ਵੈਕਟਰ ਦੇ ਪੈਰਲਲ ਹੈ ਤੇ ਫਲਕਸ ਮੈਕਸਿਮਮ ਹੈ, ਜਦੋਂ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਫੀਲਡ ਏਰੀਆ ਵੈਕਟਰ ਦੇ ਪਰਪੈਂਡੀਕੂਲਰ ਹੈ ਤੇ ਫਲਕਸ ਮਿਨੀਮਮ ਹੈ। ਨੈਕਸਟ ਕਮਸ ਦਾ ਗੌਸਿਸ ਥਿਊਰਮ। ਗੌਸਿਸ ਥਿਊਰਮ ਕੀ ਹੈ? Now you have to remember it and it's a very important topic. The total electric flux phi E through an enclosed surface S in the free space is equal to 1 over epsilon times the total charge enclosed in the surface. So phi E that is equals to summation E dot ds that is equals to q over epsilon naught ਦੇ ਬਰਾਬਰ ਹੈ according to the theorem. Now next we will do the proof of the theorem. From this the theorem will be clear to you. Now proof of this theorem जो कि ऑलरेडी थ्योरम जो ਅਸੀਂ ਕਿਹਾ ਹੈ, ਸਪੋਜ਼ ਸਾਡੇ ਕੋਲ ਏਰੀਆ ਵੈਕਟਰ ਹੈ S ਔਰ ਇਸ ਏਰੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡੇ ਕੋਲ ਚਾਰਜ Q ਪਲੇਸਡ ਹੈ। ਹੇਅਰ ਇਜ਼ ਅ ਚਾਰਜ Q, ਚਾਰਜ ਬॉडी ਹੈ ਕੋਈ ਵੀ Q ਚਾਰਜ ਬॉडी ਹੈ ਔਰ ਇਸ ਚਾਰਜ ਬॉडी ਕਰਕੇ P ਪੁਆਇੰਟ 'ਤੇ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਫੀਲਡ ਕਿੰਨੀ ਹੈ ਉਹ ਅਸੀਂ ਫਾਈਂਡ ਆਊਟ ਕਰਨੀ ਹੈ। ਨਾ ਅਸੀਂ ਇਸ ਚਾਰਜ ਬॉडी ਦੇ ਅਕਰੋਸ ਇੱਕ ਏਰੀਆ ਵੈਕਟਰ ਡਰਾ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹਾਂ। ਸਪੋਜ਼ ਇਸ ਚਾਰਜ ਬॉडी ਦੇ ਅਕਰੋਸ ਅਸੀਂ ਇੱਕ ਏਰੀਆ ਵੈਕਟਰ S ਡਰਾ ਕੀਤਾ ਜਿਹੜਾ ਕਿ ਪੁਆਇੰਟ P 'ਚੋਂ ਕ੍ਰੋਸ ਕਰ ਰਿਹਾ ਔਰ ਇਸ ਏਰੀਆ ਵੈਕਟਰ ਨੂੰ ਅਸੀਂ ਗੌਸੀਅਨ ਸਰਫੇਸ ਕਹਾਂਗੇ। ਸੋ ਗੌਸੀਅਨ ਸਰਫੇਸ ਉਹ ਸਰਫੇਸ ਹੈ ਜਿਹੜਾ ਕਿ ਸਾਨੂੰ ਹੈਲਪ ਕਰਦਾ ਹੈ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਫੀਲਡ ਫਾਈਂਡ ਆਊਟ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਔਰ ਅਸੀਂ ਕਿਸੇ ਵੀ ਚਾਰਜ ਬॉडी ਦੇ ਅਰਾਊਂਡ ਉਹਨੂੰ ਆਪਣੀ ਕਨਵੀਨੀਅੰਸ ਦੇ ਅਕੋਰਡਿੰਗਲੀ ਡਰਾ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਜਿਵੇਂ ਇਹ ਸਾਡੇ ਕੋਲ ਚਾਰਜ ਸੀ ਸਿੰਗਲ ਚਾਰਜ ਕਿਉ ਔਰ ਇਹਦੇ ਅਕਰੋਸ ਅਸੀਂ ਸਫੈਰੀਕਲ ਗੌਸੀਅਨ ਸਰਫੇਸ ਡਰਾ ਕੀਤਾ ਅਕੋਰਡਿੰਗ ਟੂ ਆਵਰ ਕਨਵੀਨੀਅੰਸ ਜਿਵੇਂ ਸਾਨੂੰ ਠੀਕ ਲੱਗਿਆ। ਅਗਰ ਸਾਨੂੰ ਠੀਕ ਲੱਗਦਾ ਕਿ ਅਸੀਂ ਇਹਦੇ ਅਕਰੋਸ ਸਿਲੰਡਰੀਕਲ ਗੌਸੀਅਨ ਸਰਫੇਸ ਡਰਾ ਕਰੀਏ ਸਿਲੰਡਰੀਕਲ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ ਜਿਵੇਂ ਵੀ, ਬਟ ਸਫੈਰੀਕਲ ਗੌਸੀਅਨ ਸਰਫੇਸ ਇਜ਼ much more convenient to solve. So hence we have take a spherical or a circular spherical you can say this is a spherical Gaussian surface जो कि ऐसे इधर across so I will write here spherical Gaussian surface I have take. Now a Gaussian surface S which is spherical ਇਹਦਾ ਰੇਡੀਅਸ ਆ ਰਿਹਾ ਅਤੇ ਸੈਂਟਰ ਉਹ ਹੈ ਜਿੱਥੇ ਅਸੀਂ ਚਾਰਜ ਪਲੇਸ ਕੀਤਾ ਹੋਇਆ। ਕੰਸੀਡਰ ਅ ਪੁਆਇੰਟ P ਔਨ ਦ ਸਰਫੇਸ ਆਫ ਦਿਸ ਗੌਸੀਅਨ ਸਰਫੇਸ ਲੈਟ ds ਬੀ ਦਾ ਸਮੋਲ ਏਰੀਆ ਅਤੇ ਇਸ P ਪੁਆਇੰਟ ਦੇ ਅਕਰੋਸ ਹੀ ਅਸੀਂ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਏਰੀਆ ਲੈ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ds। ਇਸ ਛੋਟੇ ਏਰੀਆ 'ਚੋਂ ਪਹਿਲਾਂ ਫਾਈਂਡ ਆਊਟ ਕਰਾਂਗੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਟੋਟਲ ਏਰੀਆ ਲੈ ਲਾਂਗੇ। ਨਾਓ ਲੈਟਸ ਕੰਸੀਡਰ ਅ ਸਮੋਲ ਏਰੀਆ ਦ ਸਮੋਲ ਫਲਕਸ ਥਰੂ ਦਿਸ ਸਮੋਲ ਏਰੀਆ d phi E ਇਹਦੇ ਬਰਾਬਰ ਹੋਏਗੀ ਓਬਵੀਅਸਲੀ E ਡੋਟ ਡੀ ਐਸ ਔਰ E ਦੀ ਡਾਇਰੈਕਸ਼ਨ ਬਾਹਰ ਨੂੰ ਜਾਏਗੀ ਐਜ਼ ਵੀ ਹੈਵ ਡਿਸਕਸ ਇਨ ਆਵਰ ਪ੍ਰੀਵੀਅਸ ਲੈਕਚਰਸ। ਨਾਟ d phi E that is a small area through small flux through small area E dot ds और E d cos theta theta 0 डिग्री है। सो d phi E कितने बराबर हो गया E ds जिन्हें कि एरिया वैक्टर भी इस डायरेक्शन हुआ और E भी इस डायरेक्शन हुआ सो थीटा 0 डिग्री है। Now total flux through the whole area here total here integral कर देंगे E ds। Now the area of the spherical Gaussian surface कितने बराबर होता है 4 pi r square ਦੇ ਬਰਾਬਰ। E ਦੀ ਵੈਲਿਊ ਅਸੀਂ ਪੁੱਟ ਕੀਤੀ 1 over 4 pi epsilon naught q over r square ਕਿਉਂਕਿ ਇਹਦਾ ਰੇਡੀਅਸ r ਹੈ ਦਿਸ ਰੇਡੀਅਸ ਇਜ਼ r। ਇਸ ਪੁਆਇੰਟ 'ਤੇ ਕਿੰਨੀ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਫੀਲਡ ਹੋਏਗੀ ਦੈਟ ਇਜ਼ q over 4 pi epsilon naught r square ਅਤੇ ds ਕੱਟੇਗੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਫੀਲਡ ਐਟ p ਕਿੰਨੀ ਆ ਗਈ q over ਹੈਂਸ ਪ੍ਰੂਵਡ। ਇਹੀਓ ਚੀਜ਼ ਸੀ ਗੌਸੀਅਨ ਥਿਊਰਮ ਕਿ ਅਗਰ ਕਿਸੇ ਵੀ ਪੁਆਇੰਟ ਕੋਈ ਵੀ ਏਰੀਆ ਲੈ ਲਈਏ ਅਤੇ ਉਸ ਏਰੀਆ ਦੇ
इलैक्ट्रिक फ्लक्स थ्रू एन इनक्लोज सरफेस, किसी भी इनक्लोज सरफेस जो जी फ्लक्स निकलती पी है ई डॉट डी एस फ्री स्पेस इज इक्वल्स टू 1/epsilon टाइम द टोटल चार्ज इनक्लोज्ड इन द सरफेस। तो असी फाई ई साढ़े कोल कितना आ गया क्यू ओवर एप्सिलॉन, इट इज़ द इलैक्ट्रिक फील्ड विच इज़ पासिंग थ्रू दिस, विच इज़ टोटल इलैक्ट्रिक फील्ड जिहड़ी कि इस एरिया दे विचों निकलती पई है ड्यू टू दिस चार्ज क्यू। दिस इज़ द प्रूफ। ਇਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਪਹਿਲਾਂ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਆਰਟੀਕਲ ਕੀਤਾ ਪ੍ਰੂਫ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਕੂਲਮਸ ਲਾਅ ਯੂਜ਼ ਕੀਤਾ, ਕੂਲਮਸ ਲਾਅ ਤੋਂ ਅਸੀਂ ਗੌਸੀਅਨ ਥਿਊਰਮ ਪ੍ਰੂਵ ਕੀਤੀ। ਨੈਕਸਟ ਅਸੀਂ ਗੌਸੀਅਨ ਥਿਊਰਮ ਤੋਂ ਕੂਲਮਸ ਲਾਅ ਪ੍ਰੂਵ ਕਰਾਂਗੇ, ਡਿਡਿਊਸ ਦ ਕੂਲਮਸ ਲਾਅ ਫਰੋਮ ਗੌਸੀਅਨ ਸਰਫੇਸ। सेम उस तरीके ना सरफेस ऐसा सेंटर ते क्यू चार्ज है, दिस इज़ द क्यू चार्ज एट ओ, और क्यू चार्ज जोड़ा है वो करके कोई भी गॉसियन सरफेस है वो करके पी पॉइंट ते इलैक्ट्रिक फील्ड फाइंड आउट करनी है, डिस्टेंस रेडियस आर है। ना अकॉर्डिंग टू गॉसियस थ्योरम ई डॉट डी एस के बराबर है क्यू ओवर एप्सिलॉन, ई इंटैग्रल ऑफ डी एस थीटा 0 डिग्री सी, थीटा इज इक्वल्स टू 0 डिग्री, सो हैंस ई डी एस क्यू ओवर एप्सिलॉन आ गया। ई इंटू डी एस कितना होंगे 4πr², एरिया ऑफ द स्फीयर क्यू ओवर एप्सिलॉन, ई की वैल्यू आ गई 1/4π क्यू ओवर r²। इफ ए चार्ज क्यू नॉट इज़ प्लेसड एट पी, अगर पी पॉइंट से कोई दूसरा चार्ज क्यू नॉट रख दईए दैन फोर्स कितना लगेगा क्यू नॉट ई के बराबर। सो फोर्स कि बराबर हो गया 1/4π क्यू नॉट r², hence the Coulomb's law is proved. This is the Coulomb's law and we deduce the Coulomb's law from Gaussian theorem. Now these are the some of the applications of the Gauss's theorem. The first application is how to find the electric field due to a line charge. Suppose we have a line charge है और इस लाइन के ऊपर जो टोटल चार्ज है वो क्यू है, यह पूरी लाइन चार्ज है, लाइन चार्ज हूँ इस लाइन चार्ज करके इस इलैक्ट्रिक फील्ड फाइंड आउट करना चाहते हैं इस पॉइंट पी ते इलैक्ट्रिक फील्ड की है ना लाइन चार्ज दे करके ना अगर असी लाइन चार्ज करके इलैक्ट्रिक फील्ड लभनी है हूँ ये लाइन के अक्रॉस असी सफेरिकल गॉसियन सरफेस से ड्रॉ नहीं कर सकते, अगर सफेरिकल करांगे तो प्रॉपर सानू इनकन्वीनियंट रहेगा find out करना। So we prefer the cylindrical Gaussian surface. So here we have drawn a cylinder across the line जिहड़ा कि पूरी दी पूरी लाइन नू कवर कर लेंदा है। लाइन इस सिलेंडर के सेंटर विच है तो वो सिलेंडर ने उस लाइन नू पूरा कवर किया गया है और सिलेंडर जिहड़ा पॉइंट पी है वो सिलेंडर के एक्सिस के उपर है, इस जगह ते सिलेंडर के उपर पॉइंट पी है जिथे असीं इलैक्ट्रिक फील्ड फाइंड आउट करनी है ना। इस सिलेंडर के विच एरिया वैक्टर हुण साडे कोल दो ने, एक ए कर्व्ड सरफेस करके जिहड़ा एरिया वैक्टर है दैट इज़ एन, दूसरा ये स्फेरिकल सरफेस इस साइड ते जिहड़े दो ने इन्ना करके जिहड़ा एरिया वैक्टर है उसकी डायरैक्शन इधर नूं है, कर्व्ड सरफेस करके जिहड़ा एरिया वैक्टर है उसकी डायरैक्शन इस साइड नूं। बोथ दीज आर परपेंडिकुलर टू ईच अदर, दो अलग अलग सरफेसिस है साडे कोल। Now we will start doing the derivation. The length of the line conductor that is L. Yes, line conductor the length L है. The charge on it is Q. Now to find the intensity at P, consider a Gaussian surface in a shape of a cylinder. Around the line charge and R be its radius. तो the radius कितना R? ना पहला सब तो पहला असीं लवांगे कर्व्ड सरफेस, दिस इज़ द कर्व्ड सरफेस, है कर्व्ड सरफेस है सारा स्फेरिकल सरफेस से बाद जावांगे। नाउ कंसीडर ए स्मॉल एरिया डी एस थ्रू डी फाई, दैन डी फाई ई सेम उस तरीके ना डी एस असीं स्मॉल एरिया ले लिया तो डी फाई ई किहदे बराबर होएगा ड्यू टू दिस स्मॉल एरिया दैट इज़ ऑबवियसली ई डी एस, थीटा फिर 0 डिग्री है, ए एरिया वैक्टर है और इलैक्ट्रिक फील्ड भी इधर नूं जा रही है तो थीटा के बराबर आ गया 0 डिग्री, सो कॉस थीटा आ गया 1 तो डी फाई ई कितना आ गया दैट इज़ इक्वल्स टू ई डी एस। नॉट टोटल फ्लक्स टू द कर्व्ड सरफेस एरिया इंटैग्रल कर लाँगे, सिर्फ कर्व्ड लेना स्फेरिकल लेना ई डी एस, तो
ਤੇ ਕਰਵਡ ਸਰਫੇਸ ਹੁੰਦਾ 2πrl ਜਿੰਨੀ ਲੈਂਥ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਸੋ ਨੈਕਸਟ ਇਜ਼ ਕਮ ਦ on cross sectional area. Now these are the cross sectional area. ਇਹ ਜਿਹੜੇ ਦੋ ਆ ਰਹੇ 1 ਤੇ 2, ਇਹ ਦੋ cross sectional area ਅਗਰ ਅਸੀਂ ਲਈਏ ਨਾ, ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਫੀਲਡ ਦੀ ਡਾਇਰੈਕਸ਼ਨ ਇੱਧਰ ਨੂੰ ਹੈ ਤੇ cross sectional area ਇੱਧਰ ਨੂੰ ਹੈ। Next one. Now at the cross sectional area, that is at small electric flux ds d phi e2 ਕਿਹਦੇ ਬਰਾਬਰ ਹੋਏਗਾ eds, ਇੱਥੇ ਥੀਟਾ 90 ਡਿਗਰੀ ਆ ਗਿਆ। ਕਿਉਂ? ਕਿਉਂਕਿ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਫੀਲਡ ਉੱਪਰ ਨੂੰ ਜਾ ਰਹੀ ਹੈ, ਐਨ ਇੱਧਰ ਨੂੰ ਹੈ, ਤੇ ਇਹਨਾਂ ਦੋਨਾਂ 'ਚ ਐਂਗਲ ਕਿੰਨਾ ਹੈ? 90 ਡਿਗਰੀ। ਥੀਟਾ ਇਜ਼ 90 ਡਿਗਰੀ, ਸੋ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਫਲਕਸ ਕਿੰਨੀ ਹੋ ਗਈ? 0। ਸੋ ਕ੍ਰੋਸ ਸੈਕਸ਼ਨਲ ਏਰੀਆ ਕਰਕੇ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਫਲਕਸ ਕਿੰਨੀ ਹੈ? that is 0। ਸੋ ਟੋਟਲ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਫਲਕਸ ਡਿਊ ਟੂ ਲਾਈਨ ਕਰਵਡ ਸਰਫੇਸ ਕਰਕੇ ਤੇ ਕ੍ਰੋਸ ਸੈਕਸ਼ਨਲ ਕਰਕੇ ਡੀ ਫਾਈ ਕਿਹਦੇ ਬਰਾਬਰ ਆ ਗਿਆ? EDS ਡੀ ਟੂ ਕਰਵਡ, ਇਹਦੇ ਕਰਕੇ 0 ਆ ਗਿਆ। ਕਰਵਡ ਸਰਫੇਸ ਦਾ ਏਰੀਆ ਹੈਗਾ 2πrl, ਉਹ ਅਸੀਂ ਪੁੱਟ ਕਰਤਾ, ਤੇ ਡੀ ਫਾਈ ਈ ਸਾਡੇ ਕੋਲ ਕਿਹਦੇ ਬਰਾਬਰ ਆਏਗਾ? that is equals to, according to Gauss's theorem, phi e that is equals to q over epsilon, but q that is equals to lambda l. Lambda is the linear charge density, we have already discussed। q ਕਿਹਦੇ ਬਰਾਬਰ ਹੈ? lambda l ਦੇ। ਸੋ ਇੱਥੇ q ਦੀ ਵੈਲਿਊ ਅਸੀਂ lambda l ਪੁੱਟ ਕਰ ਲੈਂਦੇ ਓਵਰ epsilon। e is equals to e into 2πr, l ਕੱਟ ਗਏ, ਸੋ e ਕਿਹਦੇ ਬਰਾਬਰ ਹੋਏਗਾ? lambda over 2π epsilon r ਦੇ ਬਰਾਬਰ। Now for today, for this is our lecture, and day after tomorrow or tomorrow I will discuss with you the field intensity due to a spherical charged sphere। अगर चार्ज स्फीयर करके होवे साढ़े कोल ते ओदे करके किसी भी पॉइंट ते इलैक्ट्रिक फील्ड किन्नी होंदी है। Revise these 3 derivations।